संगवारी मन ला राम राम। भाई, अभी कलेच के बात ए, एक झन आ रहिस हे बाहरी आदमी। अब बाहरी मतलब दूसर राज के, दूसर प्रदेश के। बड़ एक ठो बात बोल दिहिस गा, दिल के चुभ गे। का बात बोल दिहिस संगवारी? वो कहत हे, छत्तीसगढ़िया भाई, तैं ड्रीम मत देखे कर गा। तो मैं पूछेंव, भाई, काहे ड्रीम मत देखंव गा? मैं काहे सपना नहीं देखंव कि पूरा राज, पूरा जतका देश म हमार छत्तीसगढ़ सबसे आगे हो जाए? मैं काहे सपना मत देखंव भाई कि छत्तीसगढ़िया मन सबले बढ़िया हो जाए? मैं काहे मत सपना देखंव भाई कि मोर छत्तीसगढ़ी आदमी मन अतका शानदार राजनीति करे ल सीखय कि देश के टॉप म पहुंच जाए, प्रधानमंत्री बने, राष्ट्रपति बने? मैं काहे सपना मत देखंव भाई कि मोर छत्तीसगढ़िया भाई मन देश के सर्वोच्च अधिकारी बन के बैठय, बैंक के गवर्नर बन के बैठय, बड़े बड़े सेठ बन के बैठय, बड़े बड़े उद्योगपति बन जाए? मैं काहे ना देखंव? तो कहत हे, अरे भाई, छत्तीसगढ़िया भाई मन ना आने काम म बड़ आगू ह गा, पर जहाँ दिमाग के काम होना हे, जहाँ ब्रेन पावर होना हे, जहाँ असली दिमाग के ताकत चलथे, वहाँ गा पिछलग्गू हो जाथा गा। पाछू पाछू रस्ता रेंगे म तुमन माहिर हा, आघू रस्ता बनाए तो जानबे नहीं करा। बड़ बात लगिस भाई, अउ ओकर कहना सही भी रहिस हे। काहे कहिस, तुमन ना उधार के सोचथा, जइसे कोनो लिख दिहिस, ओला पढ़ के मान ले, अउ रस्ता म चले नहीं हे, जांचे परखे नहीं हे। कोनो कहिस एक ठो पार्टी बना लिहिस, तैं ओकर झंडा उठा लेहे, अब बस ओकर पाछू पाछू जयकारा लगा चलत हे। बड़का बड़का नेता ल देख ले ना गा मोर छत्तीसगढ़िया मन ला गा, बस दिल्ली वाले मन के झंडा उठाए नारा बोलात रथे। आने आने राज्य के मन जाके वो दिल्ली के आसन म बैठ गे, उन झंडा पकड़ा दिस तोर हाथ म, अउ तैं झंडा उठाए बस रेंगत हस। तो एमा एक बड़ फायदा हे संगी पिछलग्गू होना, का हे कि तोला रस्ता बनाए ल नइ परत हे, तैं ना ओकर पाछू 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 जात हस बने रस्ता म, त पाछू पाछू जवइया का कभू कीमत नइ होय संगी। तैं कतको रेंग ले ना, कतको दूरिहा सफर कर ले ना, कतको जयकारा बोला ले ना, कतको झंडा धर ले ना, कतको ओकर गुनगान गा ले ना, अरे कहाबे तो भाई तैं पिछलग्गूच कहलाबे ना। आघू बने बर, मुखिया बने बर, धुरा ला थाम्हे बर बड़ मेहनत लगथे। हाँ, अउ जेन आदमी रिस्क लेथे, वहीच ह तो कोई धुरा ल थामही गा, वही मुखिया बनही गा। खेती खार म देख ले तो हम पिछलग्गू, फलाना राज के हर ऐसे ऐसे उन खेती खार करथे, उन यूरिया डालथे, फलाना डालथे, पोटाश डालथे, खाद डालथे, ऐसे करथे, वैसे करथे, चला हमू मन वही बूता ल करी। फलाना राज्य के मन सब धान ला लुए के बाद का खेत म आगी लगा देथे, तो चल हमू लगा दी। फलाना के मन ऐसे ऐसे गन्ना बोथे, ओतका ओतका चीनी बना लेथे, तो चल हमू कर लिही। फलाना राज्य के मन ऐसे हड़ताल करिस, तो हमू कर लिही। मतलब तोला कुछ विचार नहीं करना हे। तहूँ हस तो कुछ काम बर भगवान तोला भेजे हे रे भाई। निमगा तहूँ म ताकत हावय गा कि अपन बलबूता कुछ कर सकच, अपन खेती खार तैं सोच सकच। तोर माटी के बनावट अलग, ओकर खेत के माटी के बनावट अलग, उहाँ के जलवायु अलग, तोर जलवायु अलग, उनकर संस्कृति अलग, तोर संस्कृति अलग। नहीं, नहीं, अरे बड़ उहाँ फायदा मिलथे, चल हम वइसने कर ली। अउ सब चीज घालमेल हो गे गा। अब हम उघात बैठे हन, कभू सोचे ला कहि देथे ना कोनो, सोचत हो तुम अपन बारे म, तो भई गे अइसे सोचत सोचत नींद ह पर जाथे। काहे? अरे सोचे के तो कामे नहीं करे हन। हाँ, सोचे के काम जरूर करे हन। हाँ, कोनो के धोए के काम जरूर करे हन, कोनो ला पहिनाए के काम जरूर करे हन, कोनो के सेवा काम जरूर करे हन। हम कोनो बर बुराई तो नहीं करे हन, पर कोनो म का अच्छाई हे, ये बात ला बिना परखे हम ओकर बड़ाई जरूर मार पारे हन। कोनो म का बुराई हे, ये बात ला बिना परखे ओकर बारे म बुराई जरूर कर रहे हन। हम निर्दोष पापी हो गए हन। हाँ, गलती कर पारथन, हमार गलती रहे नहीं, हम काहे रस्ता, ये पिछलग्गू चले के आदत गा, तेकरे सेती न ओ संगवारी ह कहिस गा कि भाई छत्तीसगढ़िया होवा, तुम ड्रीम मत देखे करा, है ना? ड्रीम देखे बर सियान बने ल पड़थे। ड्रीम देखे बर अपन अक्कल के हिसाब से मेहनत करे ल पड़थे। ड्रीम देखे बर अपन बुद्धि का लगाए ल पड़थे। ड्रीम देखे बर अपन औकात ला बढ़ाए ल पड़थे। ड्रीम देखे बर अपन सपना ला पूरा करे ल पड़थे। ड्रीम देखे बर अपन आलोचना भी ला सहे ल पड़थे। और ड्रीम का पाए बर एड़ी चोटी एक करे ल पड़थे गा, रात दिन एक करे ल पड़थे। पसीना, माथा के पसीना गोड़ के तरी म चुचुआ जाथे, तब जाके कोई ड्रीम पूरा होथे। अइसने ब्रह्मोस नहीं बन गइस गा ओहर, अउ बड़े-बड़े चंद्रमा म हमन अइसे नहीं पहुँचत हन, सूर्य ग्रह म अइसे हमन नहीं जात हन, मंगल ग्रह म अइसे सोझे नहीं पहुँचे हन। हैं, एक झन मोर संगवारी कहत हे, "अरे, फलाना राज्य के आदमी बड़ होशियार होथे गा, वहीच मन वैज्ञानिक बनथे, वहीच मन हीरो बनथे। अरे, इहाँ के मन बड़ हीरो हीरोइन बनथे गा, उहाँ के मन बड़ गायक बनथे गा, उहाँ के मन भारी खिलाड़ी निकले गा, ओती बर बड़ खेल होथे गा, ओती इंजीनियर बनथे गा, ओती वैज्ञानिक बनथे गा, ओती बड़े-बड़े।" अब हमन का बनथन गा? हमन उंकर गुणगान गात रथन गा, चाटुकार बन जाथन गा। ओइसने बन जाई, ओकर अकल नहीं लगाई। बस कइसनहा, अरे छोटकन पा जातेन गा, चपरासी के नौकरी बर पूरा जीव जान लगा देहेन, क्लर्की बर पूरा जीव जान लगा देहेन, हैं, झंडा धरे बर पूरा जीव जान लगा देहेन, अउ कुछ भी बर जीव जान लगा देहेन, लेकिन असली काम बर जीव जान नहीं लगाएन। ये बुद्धि अउ खोपड़ी के काम ला सोचे बर जीव जान नहीं लगाएन। के जब तोहें वैज्ञानिक बन सकत हस, तब मैं काहे नहीं बन सकिहूँ? जब तैं ह मोला झंडा धरात हस, त महूँ अपन औकात ततका बढ़ा लंव कि तैं झंडा धर जी। हाँ, मैं तोर टेबल में जाके साहेब जयराम जी करत हंव, प्रणाम करत हंव, त तैं अपन औकात ल मैं अतका बढ़ा लंव कि तैं मोला कहिबे साहेब जयराम जी कहिके। जलन करे के काम नहीं हे, हाँ, पर अपन औकात बढ़ाए के काम हे। बुद्धि म अपन औकात, पूंजी म अपन औकात, सोच म अपन औकात, धर्म म अपन औकात, राजनीति म अपन औकात, हर जगह अपन औकात ला जब बढ़ाए ला भिड़ब न संगी। अउ हाँ, अच्छा, त एक झन मोर संगी कहथे, "औकात कब बढ़ी जानथस गा? हमन सब केकरा सही हो गए।" अच्छा, कैसे? धर्म म उलझ गएन, जाति म उलझ गएन, उपजाति म उलझ गएन, सगा म उलझ गएन, एला खवाबे, एला मत खवाबे, ए तोर घर खा दे है, त तोकर डांड पड़ जाहय, एकर घर तोर ऐसे होहय, तोर वैसे होहय, तैं घिन घिन आदमी। हमी मन एक दूसर के टांग ला ऐसे खींचत रथन। हाँ, विधायक बर जीत जाहय, पर अपन गांव में कहूँ सरपंच बर खड़ा होहय वो ना, तो हार जाहय। हाँ, अउ अपन वार्ड में कहूँ पंच बर खड़ा होहय, त तो बिल्कुल हारी जाहय। ऐसे हमार आदत स्वभाव हो गए हे गा। हाँ, हमन ना अपन मेहनत, अपन प्रतिभा के इज्जत करे ला नहीं सीखे हन, अपन आदमी मन ला आगे बढ़ाए ला नहीं सीखे हन, अपन आदमी के गुण देखे ला नहीं सीखे हन। हाँ, हमन ना गांव के जोगी जोगड़ा रियात हन, अउ घर के मुर्गी दाल बरोबर गांव घर के बेटी गुनहगरी हो जाथे, है ना? तेकरे कारण ना हम सदैव पिछलग्गू बने हुए हैं। कभू कोई सपना देखबे थन भी, तो हमरे सपना ला हाँसथे हमरे घर के मन, हमरे सगा के मन, हमरे जात के मन, हमरे गांव देहात के मन, हमरे क्षेत्र के मन, हमरे छत्तीसगढ़िया भाई मन हमार टांग ला खींच देथे ऐसे, है ना? तो केकरा मन का करथे? केकरा के हम बचपना में कहानी पढ़े रहे कि एक बहुत कन केकरा रथे अउ 2 फीट के गहरा रथे, 2 फीट के गहरा रथे। तो एक झन कहत हे, मैं कहेंव गा, सब केकरा तो भाग जाहे गा, एकर तोप देना गा। कथे, नहीं, कोनो केकरा नहीं भागे। तो कैसे गा? अउ एक ठो बड़का गड्ढा म चांटी भरथे, जेकर तोपथे जोरदार। तो मैं कथंव गा, ये नान नान चांटी गा, हैं? अउ अतका गहरा हवय, जेकर ते तोप ढाकत हे, चांटी भाग जाए कि? हाँ कहिस। चांटी हे ना, जब रेंगथे तो ओकर पाछू, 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 पाछू सब रेंगथे, सहयोग करथे। अउ कोनो कोकरो टांग नहीं खींचे। उन बड़का से बड़का पहाड़ तक ओकरे खातिर चढ़ जाथे। अउ अपन सब बर ओह मया दया के रास्ता बनाथे। अउ ओमा आके कहीं बताथे, "देखबे, रास्ता खतरा हे, खतरा नहीं हे," ऐसे कहिके ना एक दूसर का सहयोग करथे। अउ पूरा के पूरा चांटी पार लगा लेथे, कोनो नहीं बांचे। अरे केकरा मन देखिया, ये केकरा दे रेंगत हे, चढ़त हे ना, अब देख कइसे खींचे लागिस। अब एक केकरा हर 1 फीट नहीं चढ़े पा रहे, जतका केकरा कर पाछू रहे, तेन ओकर टांग खींचे लागिस। अउ उन भरभर सब गिर जाए। अरे, मैं दिन भर देखे हूँ गा, वो केकरा चढ़े, सही करे, त ओकर टांग खींचे बर 10 झन आ जाए, एको झन नहीं, सब के सब मिलके टांग खींचे लागे, त कइसे चढ़े सकबे कहिके। तो हमार छत्तीसगढ़िया भाई मन ना, हम थोड़ा वैसने हो गए संगी, ऐसे कहत हे वो विद्वान आदमी ह। तो का सचमुच हम छत्तीसगढ़िया मन केकरे सही हो गए हैं? कब हम अपन विचार ला बदलबो? कब अपन सोच ला बदलबो? कब अपन रहन सहन ला बदलबो? कब अपन जीवन शैली बदलबो? कब हम एक चांटी के दूसरा चांटी बरोबर हम एक दूसर के रास्ता बताबो, चढ़बो चढ़ाबो, एक दूसर के मदद करबो कि नहीं कि तैं ह बड़े आदमी मत बन, अब तोर बारे में हम खुदाई करबो, तोर बारे में 10 ठो तोर रुपया गिनाबो, नहीं ही तेनो बनाबो, अफवाह उड़ाबो, तोर ऐसी तैसी करबो, लेकिन तोका हम अच्छा नहीं बने दिही। तैं ड्रीम तैं देखत हस, तैं कैसे तैं ड्रीम ला पाबे, तैं हमारे कैसे आगू बढ़ जाबे, अरे दुनिया में तैं कैसे तैं नाम कमा लेबे, हम तोका देखत हन। ऐसे केकरा बरोबर हम एक दूसर के टांग खींचबो कि एक दूसर के सहयोग करी संगी, बड़ सोचे के बात है। हम छत्तीसगढ़िया व्यक्ति बड़ सिधवा होथन कथन, पर सिधवा होना दो प्रकार के होथे। एक बेवकूफ ही सीधा कथन, अउ एक होशियार जब कोई बात ल समझ जाथे अउ समझ के वो बदमाशी नहीं करे, तेनो ल सिधवा बोलथन। अब बाहर के आदमी आथे, तेन हमका सिधवा काहे कथे? हमर लाभ लेहे बर करथे, हमला बेवकूफ बनाल करथे, हमका उल्लू समझथे, हमला गधा समझथे, हमला पाजी समझथे। अउ लेकिन हमर आघू मा बड़ बड़ाई मार देथे, हाँ, छत्तीसगढ़िया भाई गा बड़ बढ़िया होथे गा, बड़ सिधवा होथे। लेकिन ओकर जरा, ओकर थोकन ते आघू तो बढ़, ते थोकन आगे के बढ़ तो जा, त तो टांग ल खींच, उन सब मिल के तोका दबोच दे। हाँ, देख लेबे, चाहे वो राजनीति में होय, चाहे वो कारोबार में होय, चाहे वो उद्योग में होय, चाहे खेती खार में होय, अरे कुछ क्षेत्र में तय जागा, तय ह दूसर कोई ले थोकन आगे बढ़, उ मन सब चांटी सही झूम जहाय अउ तोला गरगर ले खींच देहे, अउ तोला तोरे जाति सगा के भाई मन लंग, तोरे छत्तीसगढ़िया भाई मन लंग तोला गिरा देहे, उन अपन हाथ नहीं लगाए। केकरा बरोबर तहिए झूम के अपन संगी तय नीचे गिरा देबे गा। कतको उदाहरण है, तोरेच उदाहरण देख लेना, तय खुद तय देख ले, तय थोकन आगे बढ़े सही करथा, त कैसे तोरे जात सगा, तोरे घर परिवार अउ तोरे गांव देहात के मन तोरे ऐसी तैसी करे लागथे, तोरे सहयोग नहीं करे, हैं, तोरे टांग ल खींच देथे। बस ये हीच बात ना, अलकरहा बात होगे संगी, बहुत सोचे ल पर गे महू ला। महू छत्तीसगढ़िया भाई हूँ, हाँ ना, बचपना से महू अब तक देखत हूँ कि जहाँ कुछ करे शुरू करबे, अच्छा काम कर, तहाँ फिर तोर टांग खींचे लागथे। अरे ते व्यवसाय कर, व्यापार कर, कुछ भी कर गा, बिल्कुल वही ले कथन ना, अरे गा ये मोर देखे नहीं जुड़ाए गा। तो संगी संगवारी, सबके देखे सब जुड़ावा, सबके छाती में मया पलपलावे, सबके छाती में प्रगति आवे, सबके छाती में उन्नति आवे, सबके छाती में शांति आवे। कुकरो छाती में कोदो मत दे करे संगी। ओकर छाती में कोदो दरथे, ओकर छाती में कोदो दरथे, वो ओकर जलन मरथे, वो ओकर जलन मरथे। माने हम एक अब तय, मैं तोर घर में आगी लगा, ते मोर घर में आगी लगा दे, मैं तोर एक बुराई करे, ते मोर 10 ठो बुराई कर दे। अब हम एक दूसर ला अइसने पिछलग्गू बने रह गए अउ पूरे दुनिया, ये पूरा समाज कहाँ से कहाँ पहुँच गए। हमार लइका मन के बड़ नुकसान होथे संगी संगवारी हो। तो ये बात ला सोचे के बात है, एमा थोड़कन जले के बात है, थोड़ा दर्द के बात है, थोड़ा पीड़ा के बात है कि हम पिछलग्गू काहे बन गए। हम आखिर पिछलग्गू काहे हन? हम काहे कोकरो पाछू चली? हम काहे मुखिया नहीं बन सकन? हम काहे विद्वान नहीं बन सकन? हम काहे आईएएस अफसर नहीं बन सकन? हम काहे बड़े बड़े पोस्ट में नहीं जा सकन? तो एकेच कारण है, हम जाए बर हिम्मत नहीं करन। काहे? सदैव हमार टांग खींचत खींचत, अउ हम दूसर के टांग खींचत खींचत, हम एक दूसर के टांग खींचत खींचत, हम कोनो ला आगे नहीं बढ़े देहेन। अउ थोड़कन को पंदोली तो लगा देहे, थोड़कन पंदोली गा, तहाँ देखबे कैसे तहाँ हमू छत्तीसगढ़िया मन टॉप हो जाबो। नान टरथन, लइका ह ऊपर से चढ़िया कथे लेंटर ऊपर, अउ सीढ़िया नहीं बने हे, त ददा हर थोड़कन खांधा में चढ़ा के लइका कथे, "ले पा गए बेटा, ऊपर ले छत ला, हाँ, छानी ला पा गए, हाँ, अब ले ताकत लगा।" तो लइका ह ताकत लगा के छानी में चढ़ जाथे। तो जब वो लइका ह छानी में चढ़ जाथे, हम थोड़कन सहारा देथन खांधा के, तो हम एक दूसर संगी मन, जेन जतका कन पहुँच हे, जेके जतका बुद्धि हे, जेके जतका पावर हे, हम वो कंधा बन जाई। अउ हम नवा लइका मन ला आज के जेन नया जनरेशन हे, नया पीढ़ी हे, नया फसल हे, नया सपना हे, वो नवा लइका मन ला थोड़कन कंधा दे दिही, अउ कंधा बैठा के कही, "ले बेटा, तैं तो देख पात हस नहीं।" तो उहू ह ना एड़ी का टांग के पूरा जीव जान लगा के वो ऊंचाई ला पाए ला शुरू कर दे हे। अउ अतके गुण ओकरो म भर दिही भाई कि देखा, कंधा बना एक दूसर के, एक दूसर के टांग ल खींचे वाला हाथ मत बन। वो हाथ बन जेन तोला ऊपर उठाए, वो हाथ बन जेन दूसर के सहयोग बर बढ़ाए, वो हाथ बन जेन दूसर के सेवा म आगे बढ़ाए, वो हाथ बन जेन कोई भूखा मरत तेला खाना खिलाए ला आगे बढ़ाए, वो हाथ बन जेन कोई प्यास मरत हे तो पानी देहे ल बढ़ाए, अउ वो हाथ बन जेन तोर सामने में कोई अत्याचार करत हे तो तैं ओकर लंग लोहा ले सकस, रक्षा कर सकस। अरे डराए के कामे नहीं गा, पीठ दिखा के भागे कामे नहीं गा, छाती तान के खड़ा होए कामे गा। तो वो छाती बनी गा कि गर्व से कह सकी, हाँ, कि देख, मैं नहीं जलंव, न कोई ला जले देवंव, मैं खुद आगे बढ़थंव अउ दूसर ला आगे बढ़ाथंव। चला, जुर मिल करके आगे बढ़ी। तो गिरे परे हपटे मन, मनखे मन मोर संग चला रे, कि लक्ष्मण मस्तुरिया ला गाना गाए ल परिस। काहे बड़ पीरा होके गाना गाए ल परिस। देखिस कि यहाँ सब के सब एक दूसर कोई गिरे परे हन, हपटे हन, तो कोई गिर गए हे, मुड़ भरसा हे, हम एक दूसर के आगे नहीं बढ़त हन, तो चला जुर मिल करके हम सब के सब आगे बढ़ी कहिके वो बड़का सुग्घर गाना गाइस गा। लेकिन वो गाना गाइस संगी संगवारी हर, अउ पर हम ओकर सीखेन नहीं, हम ओकर धरेन नहीं। तो संगी संगवारी हो, या तो हमर छत्तीसगढ़िया भाई मन ड्रीम देखना बंद कर देवा, वही चाकरी करा, वही सेवा करा, वही पिछलग्गू बने रहा, वही हाय हाय के जिंदगी जीवा, वही पीरा म गुजारा, अउ नीचे, अब पैर के नीचे म रहिबे गा, त तो तोर ऊपर सब रेंगबे करही भाई। तैं जमीन में परे हस, त तोला कोन उठाए हे? हाय हाय करइया ला कोन उठाए आथे? हैं? तोला खुद अपन ताकत करके उठे ल पड़थे, खुद अपन मेहनत करके ऊपर उठे ल पड़थे। यदि नहीं रौंदाना हे तुमके समाज म, संसार म, तो खुद तन के खड़ा होए ल पड़ही, खुद उठे ल पड़ही अउ खुद का इनकार करना पड़ही कि हाँ, अब मैं तोर पाछू नहीं चलंव जी, मैं अपन बल बुद्धि, अपन दिमाग, अपन सेवा, अपन श्रम, अपन मेहनत से मैं खुद आगे बढ़िहंव। मैं तोर झंडा धर के तोर पाछू पाछू चाटुकारी नहीं करंव जी, मैं खुद अपन झंडा बनाहंव अउ मोर झंडा तले अब तैं रहिबे। थोड़कन अपन ड्रीम का भी अच्छा देखी, थोड़कन अपन औकात का भी अच्छा करी, थोड़कन अपन आप ला भी अच्छा करी, तहाँ देखिहा हमर ये छत्तीसगढ़िया भाई मन सबसे बढ़िया बने मा कोनो देरी नहीं लगे गा। सबसे बढ़िया बने बर कोनो देरी नहीं लगे। तो मोर छत्तीसगढ़िया भाई मन ला एके हाथ जोड़ के निवेदन हे कि आवा, एक दूसर के टांग मत खींची, जली कुढ़ी मत, एक दूसर के सहयोग करे बर अपन अपन कंधा, अपन अपन हाथ ला आगे बढ़ाई। तो संगी संगवारी हो, एक बात ला गुनिहा कि का वास्तव में हम पिछलग्गू हन? तो हाँ हन, पर हम कब तक पिछलग्गू रही, ये बात के पीरा जरूर होवय। हम अगुवा बनी, आगे आगे चली, आगे आगे चले के जेन भी रिस्क हे, वो सब रिस्क ल उठाई। अतके मोर निवेदन हे। अउ बसंत गुरुजी ला इजाजत, राम राम, जय।